Subhanallah walhamdulillah, la ilaha illallah, Allahu Akbar. Subhanallah walhamdulillah, la ilaha illallah, Allahu Akbar. तू ही मेरी मौला, मेरी मौला, तू ही मेरी मौला अल्लाह। तू ही मेरी मौला, मेरी मौला, तू ही मेरी मौला अल्लाह। तू ही मेरी मौला, मेरी मौला, तू ही मेरी मौला अल्लाह। तू ही मेरी मौला, मेरी मौला, तू ही मेरी मौला। सुब्हानल्लाह walhamdulillah, la ilaha illallah, Allahu Akbar. Subhanallah walhamdulillah, la ilaha illallah, Allahu Akbar. तू ही मेरी मौला, मेरी मौला, तू ही मेरी मौला अल्लाह। तू ही मेरी मौला, मेरी मौला, तू ही मेरी मौला अल्लाह। तू ही मेरी मौला, मेरी मौला, तू ही मेरी मौला। सुब्हानल्लाह walhamdulillah, la ilaha illallah, Allahu Akbar. Subhanallah walhamdulillah, la ilaha illallah, Allahu Akbar. तू ही मेरी मौला, मेरी मौला, तू ही मेरी मौला।